कार्टून्स। लंबू और टिंगू दोनों के मूड हमेशा बदलत रहेला। कभी खेले कूदे के तो कभी कुछ तूफानी करे के। शाम के वक्त रहे, दोनों खाना खा के आंगन में बैठ के बात करत रहले। यार लंबू, आजकल आसमान में तारा ना दिख रहा बड़े, केहू चुरा के ले गई का? टिंगू भाई, का मजाक कर रहल बाड़ा? और एगो बात बतावा टिंगू भाई, कब से तारा गिने लगला? अरे भाई, हम बहुत बोर हो रहल बानी, कुछो थ्रिल ना होता। टिंगू के ऐसन कहते ही लंबू थ्रिल लावे खातिर अजीबो गरीब आइडियाज ओके देवल शुरू कर देवेला। चलो पतंग उड़ावल जाए। ना, कुछ और सोचा। गिल्ली डंडा खेलल जाए। अब रात में के भाग दौड़ करी? हाँ, ई तरह टिंगू लंबू के दिहल हर आइडिया के खारिज कर देलस। ये सब बोरिंग बा। हम तो भाई टिंगू अब थक गइल बानी, तू ही कुछ सोचा कि करे के का बा। टिंगू आसमान में थोड़ा देर देखलस, यहाँ उहाँ नजर दौड़ैलस और झट से बोल पड़ल। काहे ना हमनी समुंदर के सैर पे चली? टिंगू के ये आइडिया के सुन के लंबू तक खुशी से उछले लागल। वाह वाह, का बात कहला भाई टिंगू, ई तो हमार दिमाग में अइबे ना कइला। आवत भी कैसे लंबू भाई, आइडिया तो हमार बाना। उठत ही दोनों सफर के तैयारी शुरू कर देले। लंबू ओकर शरीर के हिसाब से एगो बड़ा सा अलमारी में सामान रखत रहे, तो टिंगू एगो छोटा सा सूटकेस में आपन सामान ठूसत रहे। खाए के टोकरी, साइकिल, छोटा पंखा और का लिहल जा सकेला? अरे भैया लंबू, हम वैजा रहल न जाता नी, कुछ दिन सैर करके वापस लौट के चलाई। हाँ हाँ पता बा हमरा, पर छोटा मोटा चीज तो लगे ही वाला बा, पता ना कब कौन सा चीज काम आ जाए। ठीक बा, जैसे तोहर मर्जी। दोनों ही आपन सामान लेके एगो नाव खरीदे बंदरगाह जाएले, जहाँ पे बहुत सारा समुद्री जहाज लागल रहले। अरे राजकमल जी, हमनी के एगो नाव चाहिए। का भाई लंबू टिंगू, अब का मछली पकड़े के काम शुरू करबा? अरे ना राजकमल जी, हम और लंबू तय कैले बानी कि समुंदर के सैर करल जाओ। ठीक बा, तो जौन जहाज तोरा पसंद आवे वो हमरा बतावा, हम तोहरा दे दे। दोनों एक अच्छा सा आलीशान जहाज पसंद कैले। राजकमल के पैसा देवेले और आपन सामान उ जहाज में रख के किनारे से निकल जाएले। साथ में लायल सामान अच्छा से सेट कैला के बाद लंबू और टिंगू आराम से बैठ के चाय पिए लागेले। देखा भाई लंबू, यही जा अपना चारों तरफ पानी ही पानी भरल बा और हम ओके देखत देखत चाय के मजा ले रहल बानी। सुकून और शांति बा यहाँ, लेकिन तू तो कुछ थ्रिलिंग कहीं चाहत रहला ना? हाँ हाँ, वो भी हुई, तू बस देखत जा। और तू कैसे? टिंगू लंबू के धक्का दे देवेला, जैसे लंबू समुंदर में गिर जाएला। लंबू हड़बड़ा जाएला और तैरे लागेला। ये देख के टिंगू ओकरा पे बहुत हंसेला। ऐसे ई कैसन मजाक बा टिंगू भाई, हमरा पानी में गिरा देला। रुका, हम ऊपर आके तोहरा भी समुंदर में फेंक दे। लंबू के ऐसन हालत देख के टिंगू हंसत ही रहेला। ऐसे ही 2 दिन के सफर होके ही वाला रहे। दिन के वक्त लंबू आराम से जहाज में लेटल रहेला और अचानक टिंगू के चिल्लावे के आवाज आवे लागेला। अरे लंबू भाई, जल्दी आवा, देखा। का हो गईल? काहे इतना चिल्ला रहल बाड़ा? आवा तो जरा, ई देखा, हम का ढूंढ ले बानी। अब का मिल गईल तोहरा? लंबू जाके दूरबीन से ऊ देखे लागेला जे ऊ बोले रहे। त लंबू के एगो टापू दिखाई देवेला। एगो मामूली सा टापू ही तो बा, इतना काहे चिल्लात रहला? अरे लंबू भाई, हमनी सैर करत करत पता ना कौन दिशा में चलैनी और हमनी दोनों एक नया टापू ढूंढ ले बानी। तो फिर अब करे के का बा? अरे हम कहानी में पढ़ ले बानी, ऐसन टापू पे खजाना वजाना मिलेला। चला हमने जाके देखल जाओ। दोनों टापू के तरफ बढ़ेले और धीरे धीरे किनारा पे पहुँच जाएले। उनका दिखेला कि टापू पे एगो घना जंगल बा। हमनी के टापू पे ना जाए के चाहे टिंगू, पता ना वहाँ कुछ भी हो सकेला। अरे एमे ही थ्रिल बा, तू अब बस चला हमरा साथे। केहू बा? एजा तक केहू दिखाई नहीं दे रहल। अरे भाई लंबू, यही जा इतना दूर भला के रहे आई? हाँ चलो फिर अब बस करा, लौट चलल जाए। हमनी के अपन घरे भी तो जाए के बा। चल जावल जाई,
पहले एक बार खजाना मिलेला कि ना वो तो देख लिया जाओ। तभी उनका पे अचानक से आदिवासी लोग के हमला हो जाला। वो लोग उनका के कैद कर लेवेले। अरे भाई ये लोग क्या बड़े? अरे छोड़ा हमनी के, छोड़ दा। अरे हमके काहे पिंजरे में डाला तारा? हम का केले बानी उस तरह दिस तरह हुस्ता हुस्तू नू नू। अरे तू कहल का चाहताड़ा भाई? अरे हमनी के कहाँ ले जाता रहा? आदिवासी लोग लंबू और टिंगू के पकड़ के उनकर कबीला के तरफ ले जाएले और कबीला में पहुँचते ही उनका पेड़ से बांध दिहल जाएला। वहाँ के माहौल से लागेला कि आदिवासी के कोनो उत्सव चलत रहे, काहे कि सब आदिवासी नाचत रहले। ये सब देख के लंबू परेशान हो जाएला और कहेला, कहवा पे आके फंस गए टिंगू भाई। इनकर तो भाषा भी समझ में नहीं खे आवत। अच्छा खासा सफर चलत रहल, पर पता ना बीच में ये सब का हो गए। और तभी उस सब के मुखिया वहाँ आ जाएले और सब लोग शांत हो जाएले। मुखिया लंबू और टिंगू की ओर इशारा करके बोलेले, हुलाला झिंगा लाला हुखुसा हुला हुलुलु हाउ हो हुलु जुलुलु हुलु। मुखिया कहत जाएले और उनकर कहला के साथ साथ लोग लंबू और टिंगू के गला में फूल के हार डालेले। टिंगू भाई ये का हो रहल बा हमनी के साथे? शायद इनकर कोनो उत्सव चल रहल बा, उहे में जे में हम दोनों के बलि दिहल जाई। ई सुनत ही लंबू बौखला जाएला और चिल्लावे लागेला, तोहरा ही थ्रिल चाहत रहे ना, अब मरा। अरे हमार बात सुना लंबू। का सुने के बा? तोहार वजह से ही फसल बानी, अब तू ही बाहर निकाला। टिंगू थोड़ा देर सोचेला और अपन जेब में रखल कुछ सिक्का और कुछ फ्रूट्स वो आदिवासी के सामने रखेला। फल और सिक्का के देख के आदिवासी टिंगू के रस्सी खोल देवेले और छूटते ही टिंगू इशारा में आदिवासी से कुछ कहेला। ऐसन फल हमने लगे बहुत बा, सिक्का भी बहुत बा। वो लोग के हमनी के भाषा नहीं के समझ में आवा टिंगू। लेकिन इशारा तो समझ में आवेला ना। टिंगू इशारा में मुखिया के समझाएला कि ओकरा पास जहाज में बहुत सारा सिक्का और फल बा, अगर ऊ चाही तो उनका जहाज तक ले जाए के होखी। ये लोग ना मनिया टिंगू भाई, आज हमनी के मौत पक्का बा। तभी मुखिया दो लोग से कुछ कहेले और कुछ लोग लंबू के रस्सी खोल देवेले। रिम्बा इपा इटी आ इसी बूसा काटा कुटी चुपा काटी कुटी उला। एकरा बाद दो तलवारधारी लोग लंबू और टिंगू के गर्दन पे तलवार रख के जहाज के तरफ आएले। अब का होके वाला बा टिंगू? तू बस चुपचाप चलत रहा और बस तू हमरा इशारा की तरफ ध्यान दा। जहाज पे पहुँचते ही टिंगू एगो फल के टोकरी आदिवासी के तरफ फेंकेला। आदिवासी खुश होके फल के उठावे लागेले। तभी टिंगू लंबू के इशारा करेला और लंबू एक मुक्का में ही दोनों के मार गिरावेला। एकरे फायदा उठा के टिंगू जहाज के इंजन के शुरू कर देला। चला जल्दी लंबू, भागा। मौका देखत लंबू जहाज में चढ़ जाएला और वो दोनों वहाँ से भागे में कामयाब हो जाएले। काहे टिंगू, मिल गई थ्रिल? अरे कैसन थ्रिल, जान बचल तो लाखों पौनी। टिंगू के आवाज सुन के लंबू जोर जोर से हंसे लागेला और वो दोनों घर के तरफ तेजी से बढ़े लागेले। Tiny Toons.